presented by Arvind Mukul. हतारी के छहो भतार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा सब कस कहेली कि हमरे से प्यार बा सब कस कहेली कि हमरे से प्यार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा के पुरिया गौवा में है कचरचा लूटेली सबसे लहरिया काचे है करू मरिया लेकिन होवे ही जहर के पुरिया गौवा में है कचरचा लूटेली सबसे लहरिया कागजी मौआ एकर भई अनाहर बा छौरी छी हतारी के छहो भतार बा सब कस कहेली कि हमरे से प्यार बा सब कस कहेली कि हमरे से प्यार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा रतिया में मेकअप लगा के निकलेली घर से बहरिया अलग अलग सबके टाइम देवेली जगह मिले के नहरिया रतिया में मेकअप लगा के निकलेली घर से बहरिया अलग अलग सबके टाइम देवेली जगह मिले के नहरिया सन्नु के से या मुकुला वो भियार बा एक रहो सन्नु के से या रोनिता वो भियार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा सब कस कहेली कि हमरे से प्यार बा सब कस कहेली कि हमरे से प्यार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा छौरी छी हतारी के छहो भतार बा Presented by Arvind Mukul.